तो संभव नहीं था कि प्रमोद प्रेमी सीखते बढ़े, विशेष सीखते बढ़े, कल्लू सीखते बढ़े, सब जना सीखते बढ़ो। समर सिंह हीरो में हुए झाट 5 लाख के औकात नहीं के 35 लाख से ऊपर कोनो सिनेमा के देना मिलल आ वो टीवी पर रिमोट पर आ गइल लोग हीरो करे के कह जाला जे हॉल तक जाला जेकरा खातिर 50 रुपया के टिकट कटा के 2.5 घंटा के लाइन लगे खड़ा हो गई। तो संभव नहीं था कि प्रमोद प्रेमी सीखते बढ़े, विशेष सीखते बढ़े, कल्लू सीखते बढ़े, सब जना सीखते बढ़ो। समर सिंह हीरो में हुए झाट 5 लाख के औकात नहीं के 35 लाख से ऊपर कोनो सिनेमा के देना मिलल आ वो टीवी पर रिमोट पर आ गइल लोग हीरो करे के कह जाला जे हॉल तक जाला जेकरा खातिर 50 रुपया के टिकट कटा के 2.5 घंटा के लाइन लगे खड़ा हो गई। तो संभव नहीं था कि प्रमोद प्रेमी सीखते बढ़े, विशेष सीखते बढ़े, कल्लू सीखते बढ़े, सब जना सीखते बढ़ो। समर सिंह हीरो में हुए झाट 5 लाख के औकात नहीं के 35 लाख से ऊपर कोनो सिनेमा के देना मिलल आ वो टीवी पर रिमोट पर आ गइल लोग हीरो करे के कह जाला जे हॉल तक जाला जेकरा खातिर 50 रुपया के टिकट कटा के 2.5 घंटा के लाइन लगे खड़ा हो गई। तो संभव नहीं था कि प्रमोद प्रेमी सीखते बढ़े, विशेष सीखते बढ़े, कल्लू सीखते बढ़े, सब जना सीखते बढ़ो। समर सिंह हीरो में हुए झाट 5 लाख के औकात नहीं के 35 लाख से ऊपर कोनो सिनेमा के देना मिलल आ वो टीवी पर रिमोट पर आ गइल लोग हीरो करे के कह जाला जे हॉल तक जाला जेकरा खातिर 50 रुपया के टिकट कटा के 2.5 घंटा के लाइन लगे खड़ा हो गई।